फिलहाल मैं आ गे हूँ बरतिया भाठा, आप मन ला पूरा व्यू बताथन। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। और आप मन के रिक्वेस्ट के वजह से जो कॉमेडी पोस्ट में आप मन ला पूछे रहे हो कि बनाओ कि नहीं बनाओ करके बरतिया भाठा के, तो आप मन ज़्यादा से ज़्यादा वोट करे हो। तो फिलहाल मैं आ गे हूँ बरतिया भाठा और जैसे यहाँ बनाहूँ ओकर बाद जाहूँ आज भंवरपुर। आज वीडियो बनाए बर आए हूँ, ठीक है। तो अभी सुबह सुबह के टाइम में 8, 8:30 बज गए हे और मैं पहुँच गया हूँ बरतिया भाठा में। ये बरतिया भाठा के मेन रोड है, सागरपाली और भंवरपुर के रोड, ठीक है। ये वाला रोड ये दे, अभी ये वाला रोड में आए हूँ, ठीक है। तो चलो यहाँ के स्टार्ट करथन और आप मन ला पूरा पूरा व्यू बताथन। और यहाँ आप मन पुराना व्यूअर जानत हो कि यहाँ मीना बाजार लगे रहिस, राधा कृष्ण के प्राण प्रतिष्ठा के स्थापना हो रहिस मूर्ति के, त बहुत ज़्यादा वीडियो बना चुके हो। और जो नया होही, ओमन पता नहीं होही, त आप मन जाके मोर चैनल में देख लूहू, मोर वीडियो पड़े हमें। अब बरतिया भाठा सर्च मारहू, पूरा आ जाही, दूसरा तीसरा नंबर में आ जाही, ठीक है। तो चलो यहाँ के बनाथन फटाफट, और आप मन कंटिन्यू देखत रहो। तो संगवारी हो, चलो बने रहो जी, आप मन ला पूरा व्यू बताथन शॉर्ट शॉर्ट में, बीच बीच में टाइम फ्लैश कर दूहूँ, और बीच बीच में बता भी दूहूँ आप मन ला जगह जगह के, ठीक है। तो चलो आप मन मजा करो और एंजॉय करत रहो वीडियो में। तो संगवारी हो, ये रोड के सामने जो बरतिया भाठा के जगह तालाब है, खूबसूरत सा, अच्छा से। और यह बरतिया भाठा के रोड है, ठीक है। तो चलो आगे चलथन। वही जगह एक ठो मंदिर है, प्यारा सा, ठीक है। और संगवारी हो, ये जगह प्यारा सा गेट है, दे बरतिया भाठा के मेन बस्ती में जाए बा। और ये सीधा जाई भंवरपुर। तो बस्ती में ला लेथन, ओकर बाद ये अंके रोड अंके बना लेबो, मेन बस्ती के चलथन अंदर। त संगवारी हो, जैसे गेट में अंदर घुसहू आप मन, थोड़ा से आगे हो ते जगह स्कूल है, ठीक है, आंगनबाड़ी केंद्र बरतिया भाठा, महासमुंद, छत्तीसगढ़। और आंगनबाड़ी तो लगत है, आज अब प्राइमरी स्कूल भी है साथ में, ती साथ में अतिरिक्त क्या क्या कछु कहीं सारा कुछ है जगह स्कूल है, दूर से ही देख लो। तो चलो आगे चलते हैं। तो संगवारी हो, यहाँ से स्टार्ट बस्ती देखो, कुछ इस प्रकार से घर कुरिया बने गए अच्छा से शानदार। और रोड है ठीक है, बढ़िया है, ठीक है। ये देखो, तो संगवारी हो, यदि बल अभी थोड़ा से आगू आए हो, यदि कुछ इस प्रकार से। और ये आगे देखो, ये रुक रुक के आप ला बतात हूँ, मोबाइल ज़्यादा हिलथे ओकर वजह से। तो संगवारी हो, फाइनली तो पहुँच गए मंदिर जगह। आप मन ला यहाँ के ब्लॉग बनाए हो। अभी पूरा कार्यक्रम खत्म हो गए, तभी सजावट मन ला तो निकाले नहीं है, ठीक है। ये देखो मड़वा टाइप के छाए गए हे, ठीक है। तो थोड़ा आगे चलथन और गली मोहल्ला ला आप मन ला बताथन, और थोड़ा सा आप मन देखी जा रहे हो मंदिर ला। एकर पूरा वीडियो आप मन मोर चैनल में देख लूहू। तो संगवारी हो, एते लास्ट सर आ गए हो गली के, यहाँ से गली खत्म। अब यहाँ से रिटर्न पीछे जाथन। तो संगवारी हो, वो गली ले वापस आ गए, फिर से गली में देखो दे। और ये वाला गली में अभी जाबो आगे, छोटे छोटे जो कुछ गली है आप मन ला बताबो। चलो आप मन बने रहो। संगवारी हो, पानी में गिरे है तो देखा तो जमीन ह गिल्ला है पूरा, ठीक है, पूरा गिल्ला है। आराम से जात हूँ धीरे धीरे, ज़्यादा चलाहूँ तो डोल दिही, तहन तुहू मन कमेंट करहू आप मन कि डोलाथे भैया कहू, तेकर ला ना धीरे धीरे जात हूँ आराम से, ठीक है। तो संगवारी हो, ये गली के भी मैं लास्ट छोर आ गे हूँ और आप मन ला बताए हूँ, यही अंकल जी ले पूछे हूँ कतक गली है के, बाकी अभी बताए जो कुछ आप मन ला, यही मेन गली है और रोड हरे। तो एक बात ये तो हो गई है, अब रोड अंग जाबो, रोड के व्यू बताबो आप मन ला, आधा तो बताए हूँ, आधा वो बचे है रोड के व्यू ह। और फिलहाल ये अंग खेती खार जाए के एक ठा रास्ता हे रे। पता नहीं यहाँ कहाँ तक जाही, ओती तालाब हे कि नहीं जानो। बाकी चल ठीक है, खेती खार हे, ज़्यादा कुछ नहीं होती, मैं बताऊँ। तो चलो हम रोड में सीधा चलथन और रोड से फिर से स्टार्ट करबो। तो संगवारी हो, फिलहाल मैं फिर से सड़क में आ गए हूँ, ये जगह जहाँ से स्टार्ट कर रहे हूँ मेन गेट से बस्ती जाए के। और पीछे वाला तो व्यू देख ही डारे हो, और ये देखे आगे एंग अभी जाके आ गए हन। और ये वाला सीधा में जाबो ये गली में, अब मेन रोड में ही आऊ ही जो कुछ घर है, ठीक है। और ये मेन गेट है, यहाँ के थोड़ा फोटो शूट करथों, एक आध ठो थंबनेल बनाए बर, फिर आगे चलथन। संगवारी हो, फोटो शूट कर डारे, अब आगे चलथन। और संगवारी हो, यहाँ बरतिया भाठा के नाम से एक ठा पत्थर भी लौटे है। पूर्वज मन कथे कि यहाँ बरतिया जात रहिस सतयुग में, त जैसे कलयुग लगिस, तहाँ ले ना सब जी जतका बरतिया मन पताल लौट गए। तो ओकरो वीडियो बना के सोचत हाँ, वो दूसरा ब्लॉग में आप ला मिल जाही, इंतजार रखू। रहस्यमयी पत्थर है बरतिया, मतलब बरतिया मन सब जी पताल लौट गए, ठीक है। तो चलो व्यू देखत रहो आगे, ये दे एक मेन रोड के। तो संगवारी हो, यह बरतिया भाटा के उचित मूल्य की दुकान है, आप सामने में दिखत होही आप मन ला। और वही दे देखो, मीना बाजार लगे रहिस ना, त जतका मीना बाजार वाला न अभी भी पूरा उसले नहीं है, त सामान मन ला पूरा निकालत हे, ठीक है, ले जाए बर। और यहाँ से शायद खत्म बरतिया भाटा। तो संगवारी हो, बरतिया भाटा के पूरा व्यू दिखा दे हूँ आप मन ला, का है कैसे बरतिया भाटा गाँव, अच्छा से खूबसूरत से बरतिया भाटा मंदिर भी है माधा बीच बस्ती में। ओकर वीडियो तो देख लूहू मोर चैनल में, ठीक है, बनाए हूँ। और पूरा बता दे हूँ, लास्ट छोरे दे आगे हूँ बना बुनी के। और एंग जाथे भंवरपुर, ठीक है, अभी आप मन ला बताए हूँ जगह। का है कैसे लगिस कमेंट जरूर करहू, अपने राय जरूर दूहू। और अगर वीडियो अच्छा लगिस होही आप मन ला दिल से, तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, लाइक कर दूहू, शेयर कर दूहू, और फुल दबा के शेयर करहू भाई, ठीक है। और मोर वीडियो कीमती समय, अपन कीमती समय निकाल के मोर वीडियो देखथा, ओकर ले तहे दिल से शुक्रिया, धन्यवाद। तो चलो मिलता नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए मोला दा इजाजत, बाय बाय, टाटा।